खबर नहीं है शिशिमा गाड़ी तो नारायण नारायण आज तर हजिबा ठिकाना देबे पर से देवसी कलिया नार कोन कोन को जमते तबे मोर हजिबा ठिकाना कहि परिबो नारायण मो पाद धरछि बसे तबे मोर हजिबा ठिकाना कहि दियो बसे कहि दियो नारायण गाड़ी छमा ए संसार सब कथा मते जणा अछि नारायण नारायण जाई नै केमिति मोबाइल दे बसी कलिया नार नारायण नारायण कोली लगाए सत्य तू चाहा करे सत्य कथा नारायण नारायण तबे कौन कहले बसे तबे संसार सब कथा जानि पारो तुम तो निश्चय मोर ठिकाना जानि छी बसे ना मोर ठिकाना कहि दियो बसे मोर खबर पाद धरछि कहि दियो बसे मोर ठिकाना मते कहि दियो चांदो कहिबी जे नारायण नारायण बसे किंतु सत्य करिले कहिबी नारायण नारायण निश्चय बसे माता आरती देवी परमगुरुଙ୍କର মই নামে সফল করুছি তুমি যাহা কইবো মই তোমার বাকে রাখিবি নারায়ণ কুয়া বসে মোর হজিবা ঠিকানা কহি দে মতে কুয়া বসে তাহলে শোনা বসে আসি বসে বসাগা আসি বসে বসাগা ওইবা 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 সুজা ওই দেই নালি নেলি মুরুজা মোয়ারা ওই দেই নালি নেলি মুরুজা
चंदमाना कोई के नली मुरी पिता माता करा दुखा दे कसरा सारी बुलवा तू ही सावरिया और दे खबर पसना पूरी दे नल्ली ले जमाना सिंधु देश राजा वीरसेन मोई हुआ त्या दानव जगत सोडा नारी कोई ना हो राजा वीरसेन तर असली पिता नारायण जबनाको वध कर मा तुमे धरी वास करे जबनाको वध कर नारायण मु आसीछ मा ओइबे कथा करी एबे कोना करिव न करिव तुम हस्तरी ए नारद जाउछि तारी बाटो नारायण मते से मारी दब कौन कहले रे राक्षस काई काई के राक्षस अरे काई के मारी होते काई के मारीबो जानि छो सीना वो सब की मारी ना
ठीक देखिछि मु ठीक देखिछि से बाट दे जाइछि बे मु छाड़िबि नहीं मु कहा को छाड़िबि नहीं जेमिति हेले से रानी टाकू नहीं कि जिबि से बाट दे जाइछि अरे पीछे जाओ कना ते जबरा कोन अनुचरटा तोई मोरे एटा काई में एटे मारो खाइया परबी तू एटा को आसीछु घरे कोचे जगह छाड़ ए हतिला बड़ तो खोतिला ठेई हेले मु खोतिले पाउची कोठी ठीक मिली जाइछ आदि छाड़ी भी नहीं नेबी तापरे जीबी बे मोर ना को जानकी ना कोन मोर ना जळका मैं जानछि हां मोते दिन रे किछि दुसेनी किंतु राती रे फूल दिसे कोचा कोचे जगह छाड़ी जीवना फूल खाइबो मत अच्छा कौन करू हां कौन करू कौन करियो देखियो भलरे कहूची ताकू मो साथे ने छाड़ी दे बे छाड़ी भी कोन बे तम दीटा गु नहीं किछु गोटिए धन मा आ गोटे माई किना कौन करियो तो को सास नहीं कौन करियो तम दी को मु नहीं किछु भी तम दीटा को मु नहीं ऐसो तू क्या कहला जानिছো ये ना তোতে খাইছিবো আমাদের বলে খাইছিবো এই আউরে সমস্ত বুঝে খাইছিবো মই পড়া সবার কোনে বিরা তোতে মই কবর কেই নাই নাই কাটে ও না দিও মই তাও তাকো নেই কাই পড়ে देखिबा किलो তোরে পৌঁছি লাগা ছাড়া তোরে बोला आई पार्टी करछु खाली तू कहि जानी तो तू सुनु थेबी ना कोन तू एमिति कथा सिखिछु यो किए रखिबो तू देखिबी को का वाला को साई पड़ी साथे पे रखिबो हां मु देखिबी कोन करिबो मु देखिबो आइलु आओ देखो हां देखो भलो करू মই করেনি না মই করিয়ে आजि দেখাইবে तमको छाड़िबी नहीं ততে মই জীবনରୁ বাহারি গলে तो खाली पटेबू बना मारी दे गोटे धरची टेंटा कुआडे आइछु तू हैं किछि तो जाइलु नहीं ए ताकू मो साथी रे छाड़े নাই मु ताकू नहीं किछि हां नहीं किछि भी আরে नबी नंगा नबी देख मु ताकू देने এই জলসা বারংবার মনা করে ঘরে বি তুই কোনটা হই কই মোর পারে বাজুছ আজি মই ততে জীবন নো মারি ডাক করে দাদা मारी पकेला পয়সা বলে যাচ্ছ না তোতে খাই দিবে তোতে বি খাই দিবে एटी बापा मजा मो मामू मो दादा तू जहाँ हो तू हो ये छड़ा कुर चंडी एटा खाली खोपी आको दीटा कथा तू भलरे बुझ ए मानकु धरि किनले मोटांकर जिनिस मिलु तू जहाँ चाहि मु तते सब दबु किंतु ए जोड़ा को छाड़ेनी पूरा घंटे दिए
ମୋ ପ୍ରପଞ୍ଚ ମାନଛି ଏମା ଚାଲ ଆମେ ଆମର ପଡ଼ିଆକୁ ଯିବା ଆରେ ଚାଲ ଚାଲ ଓଏ କିଏ ହୋ ସେଠି ମୋ ସହିତ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ এই প্রবন্ধ ভরলে কইছি মোর পড়িয়াতে ଯିବା পড়ে নয় তো তোতে মারি দেবে মারি ମୋ ସୁନ୍ଦରୀ ମାନଙ୍କର କଞ୍ଚା ମାଂସ ଖାଇବାକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ଆଉ ଖବର ହରି ବଧ କରି ରାଜା ଉଡ଼ାଇଛି ଭଜା ସଜାଇ ଦେଇଛି ଶତ୍ରୁ ମୋର ସଜାଇ ଦେଇଛି ଶତ୍ରୁ ମୋର ଭଜା ବଜାଇ ନା ନେବି ତୋତେ ପୁରା ତୁହେ ବୁକନିଆ ତୁହି ବଡ଼ ତୁହେ ବୁକନିଆ তুই কে রাজা হে ଆଉ ବଡ଼ ହେବୁ ଏ ପିଲାର ତୁଇଟା ଦିନର ପରେ ଖବର ଦେଖୁ ଏଇ ଭଲରେ ଯିବୁ ନା ଫୋନ୍ ମୋ ମହାରାଜା ପ୍ରଭଞ୍ଚନ ମାନସି ଘରେ ନଜରରେ ଆସିଛି ମାନେ କେବେ ଛାଏ ନା ଘରେ କହୁଛି ମୋ ସହିତ ଆସ କଥା କରିବି କଥା ওরে জীব মহাবলী মহাবীর রাজা তুই বিয়ে হবো মতে তোর মাইকি নিয়ে ধরে রাখছো প্রাণে কেউ তো এটা নারী একটি কোন নারী দিয়াকে উপভোগ କରିବାକୁ ଚାହେଁ এই তোতে আজ মারিবে মামা এই ঘরে মারা তুই নারী নিশা মায়া পিঠা মায়া মার কই করা তোর তো কেই নাই আর মোর মা বলে কেই নাই চাই মা তুই মোর তো আগে ছড়াইব
ଚାଲ ମା ମୋର କୁଡ଼ିଆ କେଜି ମାଛ ଚାଲ ମା ତୁ ତୁ ମତେ ସେ କୁଡ଼ିଆ ହଁ ମା ତଳେ ପଇଲା